जय जगन्नाथ। आज हूँ 16 सेप्टेम्बर मंगलवार। आजिर सकाळर टॉप करेन्ट अफेयर्स ओडिया भाषा रे प्रत्येक ओडिशावासी ओडिशार छात्र छात्री मानक पई मु सूर्यनारायण पाणिग्राही नहीं आसी। आज बहुत गुड़िए भेरी भेरी इंपोर्टाट नेशनल इंटरनेशनल इवेंट होईछि। आपण माने समस्ते जानिबा निहाती दरकार, विशेषकर छात्र छात्री मानकर आगामी प्रत्येक कॉम्पिटिटिव एग्जाम पई भेरी भेरी इंपोर्टाट। वीडियो को स्टार्ट करिबा, वीडियो को शेष जाए देखिए। आजिर प्रथम इवेंट बहुत बड़ नेशनल इवेंट रवि अभियान 2025 सम्मिलनी नुआ दिल्ली रे आरंभ हब। डिटेल जानिबा बहुत बड़ इवेंट आगामी रवि ऋतु 2025-26 पई भारतर कृषि रोड मैप जातीय कृषि सम्मिलनी रवि अभियान 2025 प्रस्तुति करा जाउछि। 15 सेप्टेम्बर सोमवार 2025 रे नुआ दिल्ली रे रवि सम्मिलनी आरंभ होइथिला। केंद्र कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान को अध्यक्षतार अनुष्ठित एही दुई दुनिया कार्यक्रम होउछि प्रजुक्ति विद्या नीति संस्कार एवं कृषक कैंद्रिक रणनीति माध्यम भारतीय कृषि को आधुनिकीकरण करने एक मिशन विकसित कृषि संकल्प अभियान द्वितीय पर्यायर एक अंश अटे। मन रखिबे बहुत बड़ इवेंट आग को बढ़िबा। एटा आउ गोटे बड़ इंपोर्टाट इवेंट इंजीनियर्स डे 2025 प्रतिवर्ष सेप्टेम्बर मास 15 तारिख रे इंजीनियर्स डे पालन करा जाए। डिटेल जानिबा देशर सर्वश्रेष्ठ इंजीनियर मानंग मध्यरु जणे सार मोक्षगुंडम विश्वेश्वरायन को सम्मान जणाइबा पई प्रतिवर्ष सेप्टेम्बर मास 15 तारिख रे भारत रे इंजीनियर दिवस पालन करा जाए। 1861 मसीह सार विश्वेश्वराय जन्मग्रहण करथिले। एही दिवस रे जल संपद एवं भित्तिभूमि क्षेत्र रे तांकर ऐतिहासिक कार्य पई तांकु मने रखा जाइछि। 2025 मसीह थीमटा भेरी इंपोर्टाट मने रखिबे इंजीनियरिंग एक्सलेंस ड्राइव्स इंडिया फॉरवर्ड। एटा होची एई वर्षर थीम मने रखिबे। एटा आउ गोटे बड़ नेशनल स्पोर्ट्स इवेंट भारत स्विट्जरलैंड को परास्त करी 2026 डेविस कप पई योग्यता अर्जन करिछि। डिटेल जानिबा बीएलआर रो स्विच टेनिस अरेना रे अनुष्ठित डेविस कप 2025 विश्व ग्रुप आई टाई रे नवम सीड स्विट्जरलैंड को 3-1 रे परास्त करी भारत तार टेनिस इतिहास रे एक उल्लेखनीय अध्याय लिखिछि। यही विजय भारत को केवल 2026 मसीहा डेविस कप योग्यता पर्यायर स्थान प्रदान करिनाही, बरं एक यूरोपीय राष्ट्र विपक्ष रे देशर विजय जहाँकि 32 वर्षर प्रतीक्षार अंत घटाइछि। मने रखिबे भेरी इंपोर्टाट। एटा आउ गोटे बड़ नेशनल स्पोर्ट्स इवेंट जस्मिन लाम्बोरिया विश्व बॉक्सिंग चैंपियनशिप रे स्वर्ण पदक जीतिछंती। डिटेल जानिबा भारतीय बॉक्सिंग पई एक ऐतिहासिक सफलता स्वरूप जस्मिन लाम्बोरिया यूनाइटेड किंगडम रो लिवरपूल रे 2025 विश्व बॉक्सिंग चैंपियनशिप 57 किलो महिला कैटेगरी वर्ग रे गोल्ड मेडल जीतिछंती। से पोलैंड रो खेलाड़ी जूलिया स्वेजेरेमेटांकु 4-1 रे परास्त करिछंती। प्यारिस ओलंपिक रे तांकर प्रारंभिक विदाय पर एक गौरवमय फेरिबा सहित विश्वर श्रेष्ठ फेदरवेट बक्सर भावरे तांकु दृढ़ भावरे प्रतिष्ठित करिथिला। नाटा मने रखिबे जस्मिन लाम्बोरिया। आउ गोटे बड़ नेशनल इंटरनेशनल इवेंट भारत एवं नॉर्वे मध्य प्रथम सामुद्रिक सुरक्षा आलोचना अनुष्ठित होईछि। डिटेल जानिबा भारत एवं नॉर्वे 13 सेप्टेम्बर 2025 रे ओस्लो रे सेमानंकर प्रथम सामुद्रिक सुरक्षा निरस्त्रीकरण एवं अप्रसार आलोचना आयोजन करथिले, जहाँ सेमानंकर वर्धित रणनैतिक सहभागितार एक गुरुत्वपूर्ण विकास को चिन्हित करिथाय। एही आलोचना सामुद्रिक स्थिरता को प्रोत्साहित करिबा, अंतर्जातीय मानदंड को बजाई रखिबा एवं प्रमुख विश्व सुरक्षा चैलेंज उपरे बहुपाक्षिक सहयोग वृद्धि करिया पई एक मिलित प्रतिबद्धता को सूचित करे। मन रखिबे बहुत बड़ नेशनल इंटरनेशनल इवेंट। एटा आउ गोटे बड़ इवेंट विशाखा मुली आदित्य बिर्ला कैपिटाल रो एमडी एवं सीओ रूपे नियुक्ति हेबे। डिटेल जानिबा बहुत बड़ इवेंट भारतर आर्थिक सेवा क्षेत्र रे एक प्रमुख नेतृत्व विकास रे विशाखा मुलेंको आदित्य बिर्ला कैपिटाल लिमिटेड एबीसीएल रो नूतन परिचालना निर्देशक एवं मुख्य कार्यनिर्वाही अधिकारी एमडी एंड सीईओ भावरे नियुक्ति करा जाइछि। तांकर
5 ବର୍ଷର କାର୍ଯ୍ୟକାଳ 1 ସେପ୍ଟେମ୍ବର 2025 ଆରମ୍ଭ ହେଉଛି, ଯାହା ଏକୀକୃତ ଅଭିବୃଦ୍ଧି, ଡିଜିଟାଲ ନବସୃଜନ ଏବଂ ଗ୍ରାହକ କୈନ୍ଦ୍ରିକ ଆର୍ଥିକ ସମାଧାନକୁ ଚଳାଇବା ପାଇଁ କମ୍ପାନୀର ଦୀର୍ଘକାଳୀନ ଦୃଷ୍ଟିକୋଣକୁ ପ୍ରତିଫଳିତ କରେ। ନାଁଟା ମନେ ରଖିବେ, ବିଶାଖା ମୁଲେ, ଯିଏକି ଆଦିତ୍ୟ ବିର୍ଲା କ୍ୟାପିଟାଲର MD ଆଉ CEO ରୂପେ ନିଯୁକ୍ତି ହୋଇଛନ୍ତି। ଏଇଟା ଆଉ ଗୋଟେ ବଡ଼ ନ୍ୟାସନାଲ ଇଭେଣ୍ଟ। ତିରୁମାଲା ପାହାଡ଼ ଏରାମାଟି ଦିବାଲୁ ୟୁନେସ୍କୋର ଅସ୍ଥାୟୀ ତାଲିକାରେ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି। ବହୁତ ବଡ଼ ଇଭେଣ୍ଟ ସାଙ୍ଗମାନେ। ଡିଟେଲରେ ଜାଣିବା। ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର ପ୍ରାକୃତିକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ସ୍ଥାନ ତିରୁମାଲା ପାହାଡ଼ ଏବଂ ବିଶାଖାପାଟଣା ନିକଟସ୍ଥ ଏରାମାଟି ଦିବାଲୁ ଲାଲ ବାଲିଆ ପାହାଡ଼ ୟୁନେସ୍କୋ ବିଶ୍ୱ ଐତିହ୍ୟ ସ୍ଥଳର ଅସ୍ଥାୟୀ ତାଲିକାରେ ସାମିଲ ହୋଇ ଏକ ପ୍ରମୁଖ ମାଇଲଖୁଣ୍ଟ ହାସଲ କରିଛନ୍ତି। ଏହି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଥମ ପଦକ୍ଷେପ ଭାରତ ଏବଂ ଆନ୍ଧ୍ର ସରକାରଙ୍କର ଏହି ଅନନ୍ୟ ଭୌଗୋଳିକ ଏବଂ ପରିବେଶଗତ ଗଠନର ଦୀର୍ଘକାଳୀନ ସଂରକ୍ଷଣ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ସୂଚିତ କରେ। ମନେ ରଖିବେ, ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଆଗକୁ ବଢ଼ିବା। ଆଉ ଗୋଟେ ବଡ଼ ଇଭେଣ୍ଟ। ଭାରତ 2025ରେ 89ତମ IEC ସାଧାରଣ ବୈଠକ ଆୟୋଜନ କରିବ। ଡିଟେଲରେ ଜାଣିବା। ଭାରତ 15ରୁ 19 ସେପ୍ଟେମ୍ବର 2025 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନୂଆଦିଲ୍ଲୀର ଭାରତ ମଣ୍ଡପମରେ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ଇଲେକ୍ଟ୍ରୋଟେକ୍ନିକାଲ କମିଶନ IECର 89ତମ ସାଧାରଣ ବୈଠକ ଆୟୋଜନ କରୁଛି, ଯେଉଁଥିରେ 100ରୁ ଅଧିକ ଦେଶରୁ 2000ରୁ ଅଧିକ ବିଶେଷଜ୍ଞ ଅଂଶଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି। ଶ୍ରୀ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ଯୋଶୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଉଦ୍ଘାଟିତ ଏବଂ ପୀୟୂଷ ଗୋଏଲଙ୍କ ଦ୍ୱାରା ଖୋଲାଯାଇଥିବା ଏକ ପ୍ରଦର୍ଶନୀ ସହିତ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏକ ସ୍ଥାୟୀ ସମସ୍ତ ବୈଦ୍ୟୁତିକ ଏବଂ ସଂଯୁକ୍ତ ବିଶ୍ୱ ପାଇଁ ବିଶ୍ୱ ବୈଦ୍ୟୁତିକ ମାନକ ଉପରେ ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରେ। ମନେ ରଖିବେ, ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। IECର 89ତମ ସାଧାରଣ ବୈଠକ ଭାରତର ନୂଆଦିଲ୍ଲୀ ଭାରତ ମଣ୍ଡପମରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହେଉଛି। ଏଇଟା ଆଉ ଗୋଟେ ବଡ଼ ନ୍ୟାସନାଲ ଇଭେଣ୍ଟ, ଇକୋନୋମି ଇଭେଣ୍ଟ। ହୋଲସେଲ ପ୍ରାଇସ୍ ଇଣ୍ଡେକ୍ସରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିଛି ଅଗଷ୍ଟ ମାସରେ। ଡିଟେଲରେ ଜାଣିବା। ଖାଦ୍ୟ ଉତ୍ପାଦ, ନିର୍ମିତ ମୌଳିକ ଧାତୁ ଏବଂ ଖଣିଜ ତୈଳର ଉଚ୍ଚ ମୂଲ୍ୟ ଯୋଗୁଁ ଭାରତର WPI ହୋଲସେଲ ପ୍ରାଇସ୍ ଇଣ୍ଡେକ୍ସ ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତି ଅଗଷ୍ଟ 2025ରେ -0.58%ରୁ ପୁନର୍ବାର 0.52%କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ବାଣିଜ୍ୟ ମନ୍ତ୍ରାଳୟ ତଥ୍ୟ ଅନୁଯାୟୀ ଇନ୍ଧନ ଏବଂ ବିଦ୍ୟୁତ୍ ମୂଲ୍ୟ ହ୍ରାସ ପାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଏହା ଦୀର୍ଘକାଳୀନ ନିମ୍ନ ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତିରୁ ଏକ ପରିବର୍ତ୍ତନକୁ ଚିହ୍ନିତ କରୁଛି। ଖୁଚୁରା ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତି ମଧ୍ୟ 2.07କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ମନେ ରଖିବେ, ଏଇଟା ଆଉ ଗୋଟେ ବଡ଼ ନ୍ୟାସନାଲ ଇଭେଣ୍ଟ। ପ୍ରଫେସର ପ୍ରଦୀପ କୁମାର ପ୍ରଜାପତି AIIAର ନିର୍ଦ୍ଦେଶକ ହେଲେ। ଡିଟେଲରେ ଜାଣିବା। ବହୁତ ବଡ଼ ଇଭେଣ୍ଟ। ଅଖିଳ ଭାରତୀୟ ଆୟୁର୍ବେଦ ସଂସ୍ଥାନ AIIA ନୂଆଦିଲ୍ଲୀରେ ଏହାର ନେତୃତ୍ୱରେ ଏକ ନୂତନ ଅଧ୍ୟାୟକୁ ସ୍ୱାଗତ କରିଛି। ପ୍ରଫେସର ପ୍ରଦୀପ କୁମାର ପ୍ରଜାପତିଙ୍କୁ 13 ସେପ୍ଟେମ୍ବର 2025ରେ ଆନୁଷ୍ଠାନିକ ଭାବରେ ଏହାର ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଭାବେ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛି। ପ୍ରଫେସର ପ୍ରଜାପତି ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଭାରତ ସରକାର ଏହାର ଆୟୁଷ ମିଶନ ଅଧୀନରେ ପାରମ୍ପରିକ ଔଷଧ ପ୍ରଣାଳୀକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେଉଛନ୍ତି। ବିଶେଷ କରି ଆୟୁର୍ବେଦକୁ ବିଶ୍ୱସ୍ତରୀୟ ସ୍ତରରେ ପହଞ୍ଚାଇବା ଏବଂ ସ୍ୱୀକୃତି ପାଇଁ ସ୍ଥାନିତ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଶିକ୍ଷାଦାନ, ଗବେଷଣା ଏବଂ ପ୍ରଶାସନରେ ଦଶନ୍ଧିର ଅଭିଜ୍ଞତା ସହିତ ପ୍ରଫେସର ପ୍ରଜାପତି AIIAକୁ ଅଭିବୃଦ୍ଧି ଏବଂ ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ସହଯୋଗର ଏକ ନୂତନ ପର୍ଯ୍ୟାୟକୁ ନେଇଯିବେ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି। ସାଙ୍ଗମାନେ, ଆଜିର ସକାଳର ଟପ୍ କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର୍ସ ଏଇଠି ସରିଲା। ସାଙ୍ଗମାନେ, ସବୁଦିନ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ନ୍ୟାସନାଲ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ଇଭେଣ୍ଟ ହେଉଛି। ଆମେ ସବୁତିକ ଜାଣିବାଟା ସମ୍ଭବ ନୁହେଁ କି ମନେ ରଖିବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଆମ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ ଯେତିକି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ସେତିକି ମନେ ରଖିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ କେମିତି ଲାଗିଲା ନିଜର ମତାମତ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ। ସମସ୍ତ ସାଙ୍ଗସାଥୀ ପ୍ରତ୍ୟେକ ଓଡ଼ିଶାର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ପାଖକୁ ସେୟାର କରିବେ। ନୂଆ ଥିଲେ ୱାର୍ଲଡ ଆଫେୟାର ମଧୁଜିକେ ଓଡ଼ିଆ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ସବୁଦିନ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିକେ, କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର, ସ୍ପୋର୍ଟସ ଆଫେୟାର, ୱାର୍ଲଡ ଆଫେୟାର, ଏମ୍ପ୍ଲୟମେଣ୍ଟ ନ୍ୟୁଜ୍ ନୋଟିଫିକେସନ୍ ଆପଣଙ୍କୁ ଏଠାରେ ମିଳିଥାଏ। ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।